अस्सलाम वालेकुम मुंहिंजा प्यारा भाइरो। उम्मीद आहे तव्हां सभु खैर ख़ैरियत सां हूंदो, ख़ुशि हूंदो, आबाद हूंदो। जीअं त फ्रेंड अॼु तव्हांखे हिन वीडियो में असां सेखारींदासीं त जेको यूट्यूब ते लिंक जेको लॻायो वेंदो आहे उहो लिंक कीअं लॻायो वेंदो आहे। असां हिन वीडियो में तव्हांखे उहो सेखारियूं था। हलो त असां हलूं था पंहिंजे कंहिं सॉफ्टवेयर में। तव्हां भली क्रोम ब्राउज़र में अचो या फायरफॉक्स तव्हां वटि आहे त कहिड़े बि माना पंहिंजे सॉफ्टवेयर में वञी सघो था। असां खोलींदासीं हिन में ब्राउज़र खोलियोसीं, उन खां बाद में असां टाइप कंदासीं गूगल। असां जीअं हिते गूगल खोलियोसीं, हिते असां टाइप कंदासीं यूट्यूब। असां यूट्यूब खोलींदासीं। हाणे जी ॾिसो पिया ही यूट्यूब आहे। हिते असां डेस्कटॉप वर्जन कंदासीं हिन खे। जीअं ई असां डेस्कटॉप वर्जन कयोसीं त असांखे ही ऑप्शन नज़र अचनि पिया। हिते तव्हांखे पंहिंजे चैनल जो नंढिड़ो आइकन नज़र ईंदो, तव्हां हिन खे क्लिक कंदो। जेको बि तव्हांजे चैनल जो नालो हूंदो तव्हांखे उहो मथां नज़र ईंदो। हाणे हितां मथां ऑप्शन तव्हांखे मिलंदो यूआर चैनल, तव्हां हिन खे ओके कंदो। जीअं ई तव्हां यूआर चैनल खे ओके कयो त साइड में वरी तव्हांखे कस्टमाइज़ चैनल नज़र ईंदो, तव्हां हिन खे ओके कंदो। हाणे ही थोरो प्रोसेसर हले पियो, ही खुले। खुलण खां बाद में तव्हांखे ॾेखारियूं पिया त ही सिस्टम कीअं ठहंदो। हाणे फ्रेंड जीअं तव्हां ॾिठो त ही ऑप्शन जेको आहे खुली आयो आहे। हाणे हिते तव्हांखे ऑप्शन मिलंदो नंढिड़ो, हिकिड़ो मिंट मां तव्हांखे वॾो करे ॾेखारियां। ही ऑप्शन आहे, तव्हां हिन खे क्लिक कंदो। असां जीअं हिन खे क्लिक कयोसीं, हिते वरी थोरो हिन खे हेठि कंदो त मथे तव्हांखे ही 3 ऑप्शन मिलंदा। हिननि मां तव्हां ईंदव बेसिक इन्फो लिखियल ऑप्शन, तव्हां हिन खे क्लिक कंदो। जीअं ई तव्हां बेसिक इन्फो खे क्लिक कयो, थोरो हिन खे असां हेठि वठी हलंदासीं त हिते ॾिसो पिया URL जेको लॻल आहे, हिकिड़ो लॻल आहे हिन में। असां हिते हेठि ऑप्शन तव्हांखे नज़र ईंदो एड लिंक लिखियल आहे। हाणे हिते असां को बि पंहिंजो लिंक हूंदो, जहिड़ो बि लिंक तव्हां लॻाइणु चाहियो, फेसबुक जो हुजे, इंस्टाग्राम जो हुजे या यूट्यूब जो ॿियो को चैनल तव्हांजो हुजे, उहो तव्हां हिन में ऐड करे सघो था। मसलन मां हिन में फेसबुक जो लिंक जेको आहे ऐड कंदुसि। मां हिते लिखंदुसि फेसबुक। मां हिते लिखियो फेसबुक। वरी हिते URL जेको तव्हां पंहिंजो कॉपी करे हिते पेस्ट कंदो त उहो तव्हांजो URL सेव थींदो। मसलन मां हलां थो पोइ हिते बैक करे फेसबुक में तव्हांखे ॾेखारियूं था त URL असां कीअं कॉपी कंदासीं। सभ खां पहिरियों तव्हां ईंदो हिते वरी पंहिंजी ID तव्हां ऑन कंदो। उन खां बाद में तव्हांखे 3 डॉट नज़र ईंदा, तव्हां हिन खे ओके कंदो। हिन खे ओके कंदो त हेठि तव्हांखे लिखियलु ईंदो योर प्रोफाइल लिंक। तव्हां हिन खे जेको आहे प्रोफाइल लिंक जेको लिखियलु आहे तव्हां हिन खे कॉपी कंदो। मसलन जीअं मुंहिंजो हीउ लिखियलु आहे त मां हिन खे कॉपी कंदुसि। हिते असां हिन खे कॉपी करे वरी बैक वेंदासीं पंहिंजे यूट्यूब जी तरफ़। असां हिते अची वियासीं। हाणे असांजो हीउ जेको लिखियलु आहे URL असां हिते हिन खे पेस्ट कंदासीं, कॉपी करे असां उहो पंहिंजो पेस्ट कंदासीं। तव्हांखे मां हिते ॾेखारियां पियो पेस्ट करे। हाणे ॾिठो फ्रेंड, हीउ असांजो कॉपी थी वियो, लिंक हिते अची वियो। हाणे असां हिन लिंक खे कॉपी कयोसीं। हाणे हिन खे असां हिन में मुकमल सेव कंदासीं। हाणे असां हलंदासीं मथे मां तव्हांखे वठी थो हलियां। हाणे हिते ही लिखियलु आहे पब्लिश जो ऑप्शन लिखियलु आहे, असां हिन खे ओके कंदासीं त हीअ असांजो URL जेको आहे माना लिंक जेको आहे असांजो हिन में सेव थी वेंदो। असां हिन खे ओके कंदासीं। हिते लिखियलु आहे न पब्लिश, असां हिन खे ओके कंदासीं त असांजो जेको लिंक हूंदो असांजो हिन यूट्यूब में माना सेव थी वेंदो असांजो लिंक। को बि नओं व्यूवर असांजे माना यूट्यूब जो विज़िट कंदो त उनखे असांजा ही लिंक नज़र ईंदा। तव्हां हिन में घटि जेके आहिनि तक़रीबन 5 लिंक ॾेई सघो था। तव्हांजा जहिड़ा बि सोशल माना नेटवर्क हुजनि, तव्हां हिन में उहे पंहिंजा 5 लिंक ॾेई सघो था। मसलन टिकटॉक हुजे, फेसबुक हुजे, इंस्टाग्राम हुजे या लाइकी हुजे, जेके बि तव्हांजा अकाउंट ठहियलु हूंदा या व्हाट्सअप नंबर आहे उहो बि तव्हां हिन में ऐड करे सघो था। इहो हुयो हिन जो URL सेव करण जो फंक्शन। इंशाल्लाह वरी नेक्स्ट वीडियो वरी ॿी का तव्हांजे लाइ आणींदासीं। ऐं मुंहिंजा भाइर जेके बेरोज़गार आहिनि ही ज़रूरु कोर्स कनि, इंशाल्लाह उनखे ॾाढो हिन मां फ़ाइदो मिलंदो। ऐं जे मुंहिंजे भाइर चैनल सब्सक्राइब न कयो आहे त उनखे मां रिक्वेस्ट कयां त असांजे चैनल खे तव्हां ज़रूरु सब्सक्राइब करियो। इंशाल्लाह तव्हांखे हिन में ॾाढो फ़ाइदो मिलंदो। ठीकु आहे फ्रेंड, नेक्स्ट वरी ॿी कंहिं वीडियो में मिलंदासीं। ओके, ख़ुदा हाफ़िज़।